अॼु असां जो मौज़ू आहे साउंड्स ऑफ सच फिक्स लेटर्स, यानी कुछ मखसूस अखरनि जा आवाज़ आहिनि ऐं उहे तय थियल आहिनि, फिक्स थियल आहिनि, यानी उहे लफ़्ज़ जे जंहिं बि हिसे में उहे अखर हूंदा उन्हनि जो उहो ई आवाज़ हूंदो जेको असां हिननि असूलनि में पढ़ंदासीं। इन असूल खे ॼाण खां पोइ सम्झो त असांखे काफ़ी जेके अंग्रेज़ी जा लफ़्ज़ आहिनि उन्हनि जूं स्पेलिंग यादि थी वेंदियूं। यानी जेकॾहिं को बि अंग्रेज़ी जो लफ़्ज़ आहे त उनजी असांखे तक़रीबन अधु उन जूं जेकी स्पेलिंग असांखे ऑटोमेटिकली यादि थी वेंदियूं, भले उहो वर्ड असां पढ़ियो आहे अंग्रेज़ी जो या न पढ़ियो आहे, पर हीअ जेकॾहिं असां चंदो आवाज़ सम्झी वरितासीं ऐं सिखी वरितासीं, यानी 50% असांखे अणपढ़ियल जेके अंग्रेज़ी जा वर्ड्स आहिनि उन्हनि जी स्पेलिंग असांखे यादि थी वेंदियूं। प्लस में असां अंग्रेज़ी जे वर्डनि खे आराम सां असां उनखे पढ़ी बि सघंदासीं, भले उहे वर्ड असांजे मुताले में न आया हुजनि, छाकाणि त उन में जेके फिक्स आवाज़ आहिनि उहे त असां पढ़ी चुका आहियूं। यानी कंहिं न कंहिं लफ़्ज़ में उहे आवाज़ ज़रूरु हूंदा जेके असां पढ़ी वठंदासीं। इन करे हर लफ़्ज़ असांजे लाइ पढ़ियल महसूसु थींदो, यानी असांखे स्पेलिंग में कीअं त ताईं असां दुरुस्त थी वठंदासीं ऐं प्लस में पाण जे हवाले सां बि असांजी जेके उहा लफ़्ज़नि खे पाण जे हवाले सां पुख़्तगी ईंदी। ऐं अॼु उन सिलसिले जी पहिरियों पार्ट आहे ABLE। इहे मखसूस अखर लफ़्ज़ जे जंहिं बि हिसे में हूंदा उनजो आवाज़ सिंधीअ में एबिल पढ़ंदासीं, उचारींदासीं या लिखंदासीं। केप एबिल, पे एबिल, अकाउंट एबिल, AD। इन जो सिंधी में आवाज़ आहे एड, वाइस, मायर, एडमिनिस्ट्रेशन, AIN। इन जो सिंधी में आवाज़ थींदो एन, रे मेन, कम पे लेन, चैम्बरलेन, ART। इन जो सिंधी में आवाज़ आहे आर्ट, पार्ट, आर्टिकल, पार्ट, AGE। सिंधी में आवाज़ उनजो एच, मेज, एडवांटेज, वेंटेज, AY। तो सिंधी में आवाज़ है ए, रे, पे, वे, ARY। तो सिंधी में आवाज़ है हारी, एलिमेंटरी, डिक्शनरी, कस्टमरी, BER। और जो आवाज़ है बर, नवंबर, नंबर, चैम्बर, BACK। और जो सिंधी में आवाज़ है बेक, बेक बोन, बेक ग्राउंड, बेक बाइट, CIAT। और जो सिंधी में आवाज़ है शी एट, एप्रीशिएट, डिप्रीशिएट, एप्रीशिएट।